जय जोहार संगवारी हो, आप मन के दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। देखव, बेर ह ढरत हे संगवारी हो, त हमर गांव गंवई म दिया बत्ती के अउ आगी जलाए के बेरा हो गे हे। त चलो चलथन आगी जलाए ला। ये देखव, हमन ह चूल्हा म राहेर काड़ी ले आगी सुलगा ले हन। अउ एमा अब बड़े लकड़ी डाल देथन अउ छेना डाल देथन, जेकर ले चूल्हा म आगी बने सुलग जही। कइसे हव संगवारी हो? सब बने बने हव ना? आशा करथव आप मन सब बढ़िया होहू अउ हमू मन सब बने हवन। त आज बनाए बर चलत हन लेड़गा बरी अउ आलू भांटा के साग। त मैं ले हूँ लेड़गा बरी, जेला धो के रख ले हूँ, अउ एदे आलू भांटा ला काट के पानी म डुबा। बरी आलू भांटा साग बनाए बर मैं ह काट के रख ले हूँ लहसुन, मिर्चा, प्याज, टमाटर अउ धनिया। अब कढ़ाई गरम हो गे, त एमा तेल डाल लेथन संगवारी हो। अउ ए तेल म पहिली बरी ला बने ललियात ले भूंज लेथन। बरी ह बने ललियात ले भुंजा गे हे, त एला तेल ले छान के निकाल लेथन। लेड़गा बरी ह जिमी कांदा के डंठल अउ उरिद दाल ले बनाए जाथे संगवारी हो। त मैं बनावत नइ दिखाए हों, फेर आज एदे एकर साग रांधत हों, त दिखात हेबो। अब सबो बरी ल निकाल ले हन। अब इही तेल म हमन ह फोरन डालबो। त फोरन म डाले हों हींग अउ जीरा। अब एमा डालबो लहसुन। अउ थोड़किन अजवाइन। अब एमा डाल दे हन प्याज अउ मिर्चा। अब एला थोड़किन भूंज लेबो, जादा नी भूंजना हे, काबर आलू भांटा सन में प्याज ह भुंजा जही। अब एमा आलू अउ भांटा ला डाल लिए हन। अब धीरे-धीरे आंच म एला अच्छा से पका लेबो। अब एला ढक देथन थोड़किन देर बर, जेकर ले आलू भांटा बने से पक जाए। देखो, बढ़िया से पक गे हाबे। अब एमा डालबो टमाटर। टमाटर ला मिला लेथन अउ टमाटर ला गलाए बर डालथन अपन स्वाद के अनुसार नमक। जे साग म आलू डलाए रथे, ओमा नमक थोड़किन जादा डालबे तब बने होथे संगवारी हो, नहीं तो सिट्ठा लागे ला लगथे। त एदे बने से नमक अउ टमाटर ला मिला लेथन। अब एला थोड़किन देर ढक के अउ पका लेथन। देखो, सबो टमाटर, भांटा, आलू सबो बढ़िया से पक गे हवे। अब एमा डालबो सूखा मसाला। सूखा मसाला म डालबो थोड़किन लाल मिर्चा। मैं हरा मिर्चा डाले हूँ, त लाल मिर्चा ला थोड़किन डालत हूँ संगवारी हो। अउ डालबो 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच हल्दी पाउडर। अब मसाला ला बने से मिला लेथन। एला हमर छत्तीसगढ़ म पोंगा बरी अउ लेड़गा बरी दोनों कहिथे संगवारी हो। त ए लेड़गा बरी ला बनाए म अब्बड़ मेहनत लागथे। त कोनो दाई बहिनी घर बरी साग रांधे रथे, पूछ देहू ना, "का साग ए दाई?" त का कहिथे, "जरी ताय।" फेर बताए नहीं बरी साग ए कहिके, तभे त कहिथे, "खाए म बरी अउ बताए म जरी।" एला अब्बड़ मेहनत लगथे बनाए म, तेकर सेती कोनो बताए ला नइ धरय, काबर मंग लिही बरी ला अइसे कहिके। त देखव, एमा बरी ला घलो बने से मिला लिए हावन। अउ ए हरे चोरहन, जेला चउर ला धोथन ना, तेकर पानी हरे, एमा अब्बड़ पोषक तत्व होथे, त एला साग म रसा बनाए बर डाल देथन। अब एला बढ़िया से मिला लेथन। देखो, बढ़िया से मिल। अब एला आगी के जादा आंच म डबका लेथन, जेकर ले रसा ह गढ़ा जही अउ बरी म रसा ह सोखा जही। त देखो, बढ़िया से एहा मिल गे हवय। अब एला डबका लेथन। त देखो, कतका बढ़िया दिखत हवय साग ह। अउ एमा डाल लेथन गरम मसाला अउ धनिया के पत्ती। देखव कतका बढ़िया दिखत हावे ना हमर लेड़गा बरी अउ आलू भांटा के साग ह। महमावत घलो हे संगवारी हो बने। देखव, अब देखे म भी बढ़िया लगत हावय। अब हमर आलू भांटा अउ लेड़गा बरी ह बने से पक गे हावय। त चलो एला चूल्हा ले उतार लेथन। रसा ह अच्छा से औंट गे हावय अउ बरी ह तको फूल गे हावय। हमर लेड़गा बरी के साग ह कइसे लागिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ एदे तैयार हावय लेड़गा बरी अउ आलू भांटा के साग। त मोर वीडियो बने लागिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करके घंटी ल चपक दुहू, जेकर ले मोर वीडियो आप मन तिरन जल्दी पहुंच जाए। अब जाए के बेरा हो गे संगवारी, तब तक के लिए जय जोहार।